जय मां भवानी, जय करणी। एक प्रसंग आपने हुणाऊं, युद्ध रो। और युद्ध रे बाद रे मोने कहता ही कहवे के राजा कोनों रा काचा हा। तो एक एड़ो प्रसंग बणायो, महाराजा विजय सिंह जी रो जोधपुर माथे शासन हो। उण समय रे मोने मराठों रो आक्रमण होयो। मराठा बड़ा क्रूर और अत्याचारी हा, और जिण समय रे मोने वांरो आक्रमण होतो, तो वे शासक ने तो परास्त करता ही करता, पण जन साधारण में बहुत लूट मचावता और वांरे अत्याचार री कहानियां बहुत ज्यादा है। तो जिण समय रे मोने मारवाड़ जोधपुर माथे आक्रमण होयो, उण समय महाराजा विजय सिंह जी देखियो कि शक्ति कमजोर है, मराठा बहुत शक्तिशाली है। जणो एक वीर पुरुष हा आसोप महेश दास जी, महेश दास जी ने बुलाए। महेश दास जी देश दीवान भी रियोड़ा और एक दूहो कह्यो आपरे मन री भावना के दळ आयो दिखणाद रो, सैफण धूजे शेष, अरे तो ऊभो दळपत तणा, म्हारी मुरधर जाय महेश। इणरो भावार्थ ओ है के महेश दास, थारे ऊभो आ म्हारी मुरधरा जाय परी। महेश दास जी बड़ा वीर हा, वो कह्यो, हुकम हो, माथो हाजो है जिते तो मुरधरा कठी जाण दो कोनी, और मरियो पछे दोष देजो मती। युद्ध होयो, उण मोने महेश दास जी प्रचंड वीरता बताई, मराठों रा है जका दांत खट्टा कर दिया, लेकिन महेश दास जी वीर गति ने प्राप्त हो गया। युद्ध हो गयो। उणी युद्ध रे मोने एक जगत सिंह या जगे नाम रो आदमी युद्ध हूं पलायन कर गयो, कायर। युद्ध री समाप्ति रे बाद रे मोने महेश दास जी रो जको पट्टो हो आसोप रो, उणी जगह इण जगे ने पट्टो दियो। बात अडोकती ही, पण कहवे कुण? उस समय एक चारण कवि ने विजय सिंह जी के भरे दरबार में एक दोहा कहा, व्यंग्यात्मक रूप, और व्यंग्य रे मोने सब हमज गया। वो कह्यो कि मरजो मती महेश ज्यों राड़ बिचे पग रोप, जुद्ध छोड़े भागो जगो उण पाई आसोप। मरजो मती महेश ज्यों राड़ बिचे पग रोप, जुद्ध छोड़े भागो जगो उण पाई आसोप। राजा ने आपरी गलती रो एहसास होयो और ऊ पाछो पट्टो हो जको महेश दास जी रे वंशजों ने दियो। धन्यवाद।